खा तारू कठौती भरा हगत तारू खाचा भर आए खो जल्दी हो रही से चलैले बनिए तब इनका ठूस देव डांटावा नीचे खाई जात मुहावा में बोलत नहीं जी भैंसियन के आदमी के तो बोलते रही संगे संगे गरुओ माल के बोलत रही देखो चलैले बनी नु 2 घंटा हो गइल अभी तक ना तो छोड़ दी पेट भर गेल बा त का खाओ बताई शाम के खाई ओ में छिड़क दे चोकर ओकर खा लियो सन जुट तनी फेंक द गई सुनी न से को बात कहे के रहल साड़ी 2-3 गो खरीदे के बाटे जी नेवता पड़ल बाटे ना कि नहीं पैसा कुछ देती तो चाहे लेके चलती बाजार तनी बाजारे उजारे ना लेके आई फे केनियो अइह सब गली गुचा में त किन ले हमरे ना आई हसन त ना कि नहीं अच्छा चल ले हमजा जी अरे ले ली साड़ी मोती वाला झोटी वाला आइल बाटे लगन में नया नया ब्रांड के साड़ी आइल बाटे चल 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 हां साड़ी पे चली अक्का जी से आवे हुए पहिनी तहरे के खोजत रही आवा हमर साड़ी दीदी ले ली बढ़िया बढ़िया साड़ी चली चली ए साड़ी ले आयो साड़ी भैया बहनी लोग ले लो लोग लखनऊ साड़ी आइल बा देखिए तो लखनऊ लहंगा ले बनी ले लो लोग अरे बहनी लइको ले बड़ुआ अरे बाप रे कितना भारी बा अरे भाई अरे का करी जी हो हतरा भारी टोकरी या लइका गोदी में बैठ अरे कहां जाइबे तनी खाए के दे देना छोड़ के रुक तनी गोती नहीं खा ले तो खा घर में अरे तनी बाबू के तनी हम देखम जी तनी दुकान भात दे दे बाबू हमर भुखाइल बा अरे बाप रे बाप एगो लुगा ना बेचाइल बाबू कहां गइले दादा अरे छोड़ भाई हाय था बाबू हां आओ चल वाला घरवा में हम बाहर नहीं खाता आ छोड़ दे खेलो अरे भाभी भाभी ओ एकदम से मार नोती उतार के तू चलो घर चलो छोड़ दे एकदम बिताना अपना मन अरे जाए हो खेले तो लइका बन जा करब घर हां एही से रू लइका में बड़े खा तो तनी देखी देखी साड़ी ले ली जे देखी नेवता देबे दी देखी महंगा महंगा मत दे हाय ठीक बा देखी नेवता दे जो एकर फैशन में चलता एकर हाल बटे ई महंगा साड़ी और वो लोग से ना लिया रहे हई हई लगे जानकारी कि ना लिया ई हम देखी जा अरे फैशन दिए नेवता हई ठीक बटे लाल बटे ना हई पिया हई के बाद दीदी भगलू हई आ 250 के साड़ी के देखी हमारा साड़ी दुकानी पर जाई बड़ी हम रेट लिख दियो सब ले ले हम जा हम 2 रुपया खाती घुमतनी त महंगा लागत टे जी हम ढेर खा गेलु जे आई हे तू 250 के साड़ी कतनी 800 के लाज नहीं लागत हराम के पैसा ना कमानी 2 रुपया खाती मार के खरीद लिया हो जाई 3000 के बाद 3000 के बाद हां बड़ा निक लागत हां ई निक लागत अभी हमें पहनम त निक लगी ना बाकी का करी पैसे नहीं खाता अरे 250 के साड़ी आई रहे नवता में तरह होत ना महंगा काहे के देम जी पहने खातिर है पहने खातिर लेम तली हाई हाई सब ठीक बा आई कि वो हाई सिंपल सिंपल ले जा देख हाई निकला करे हाई हां बताओ हो हाई कितना के देबू ई 1500 के दीदी 1500 ई दादा के मोल बतावा तड़ी हो ठगा तड़ू आई एक ने हम काहे ठगा में दीदी बस पेट पोसे खातिर हम करतनी ये बेचतनी देखो त लइका के पेट का जा लइका कोई लटे आगो में हमार देनी है भात ए बबुआ देनु खाए भात माता कुछ जियान मत करे हो ले लीजा सॉरी ले लीजा दीदी अरे देखलू लइका के कर तनी जाई ना लेके आई पूछी तनी लइका के ले हम से नहीं किया ना रुकी लिया तनी देखी जा हम हां देख तन तू जा हम धीरे से उठ गई तो नहीं कह दिया सना कि पसंद नहीं के ठीक बा उठा के चल जी हमें घर में एक बार देख सीधा देखिए ना हो एक गोरा एक देख साथ बोल का रे ले जाओ चोराए मत रे कुछ चोरी नहीं होली सन घर में चलाओ सब मत छऊ है छोटी बच्ची नहीं लगी चोरी कुछ बड़ी चोरा ले लो जा ए दीदी हां आज जा त ना ले हम जा चले बबुआ घरे चलो जा के बड़ी महंगा के साड़ी ले ली जा कहूं ले ली जा देखी देखी तन ले लकने देख त बबल पेट पोसे राउरो वाला महंगा नु बताओ तने एगो नेवता दे तन दे देती 200-400 में ना देखो देखो बेसी ना दे 100 रुपया कम दे ना 700 रुपया दे दो 200 में दे दो 700 रुपया दे दो 700 रुपया दे दो कने देखो पेट पोसे के बताड़ू दादा के मोल को हटा ले ला 200 का साड़ी मिलेला
ले ला देखा पेट पोसे लड़का के दवाई कराए के बाद हम ना कोनो हराम के कमी नहीं खाता नहीं है कने ले ला ना खिले तू हमें देम तो बताई 200 में पोसाई ना परी कने रुक और रे कोनो साड़ी नहीं खे निमन आई लइका तानू बड़ा लालची हमरे खा आओ साड़ी कहां बैठे अरे मोतिया वाला साड़ी कहां हो गई कौन मोती वाला साड़ी हो अरे 3000 के जौन कहत रही आइए दादा ई का हो गइले दादा केहू आउ नहीं लका हो देखो बेचल बारू नु तो नी इज्जत से रह ठीक बा कि ना ए कने देखा हमने के चोरी लगा चली जा हम के लेके चल गइले दादा हम सूदी पे पैसा लेके बिजनेस खोलनी है दादा हम साड़ी बेचत रही देखा लोग हमार लइका भूखे मर जाई दादा देखा लोग हमार साड़ी जो वाला लोग आई रे दादा 3000 के साड़ी हम देखा देवा देखा प्यार के साड़ी वाली लागत रहली बड़ी आइटत रही ओए हमार साड़ी चढ़ाले बड़ी मंगा दो लोग हम अपन देखा देखिए हमार साड़ी दे चोरी कहती है जे रे देखिए हमार साड़ी चुरा के ले बनी कौन इंसाफ बाटे अरे रानी धक तो जी भी निकाल चलो कि ना रानी मत कहियो हमरा के देखिए हमार साड़ी दे दी देखिए रोने चुरा के ले गइल बनी अरे कैसे करती तोरा चोरी लगत है रे रोवे भाई आई सब चलो कि ना दादा ऐसे लगे आया दादा देखिए दीदी हमार पेट पर हाथ मत मारी जल्दी लेके भाग दीदी हमार लाइका दीदी हमार साड़ी दे दीदी आया दीदी हमार साड़ी दे दीदी हाय देखा ना कैसे साड़ी है रे जल्दी सुनो चला लगली लोग दादा खाता भाता हमार लड़का के तेरे लिया दे दादा लगा लगी बड़ी चोरनी बनी जा हाथ ना हाथ भात खियाई आये दादा लगा लगी बड़ी चोरनी बनी जा आये भाई पहले जा सारी चोरा उठावा दादा चोरी लगावा करी खुद चोरी करवा आये भाई उठावा दादा ले जा आये दादा देखस नहीं है पे कहतिया तोरो के चोरी कहते तो मार के ना कुछ हमरा के नाम कोत रहे माने हमरो के कहत के पेड़ के सड़ी वाले पेड़ के सड़िया वाला हम मारेला पकड़ के हम के चल हमरा का बियाह बता हम पहन के जाए तोरा पड़ी त ना पहन के जा सकेली अच्छा हमरा मोह लागत रहे लेकिन कुछ कर बड़ी गरीब रहे चल खाइयो जो गरीब चल चल जानी लेकिन अच्छा ना करिए रहुगा रानी लुगावा चोरा लेली साले दादा हम कैसे पेट पोसे रे बबुआ कैसा आदमी बनैला है भगवान चोरा के ऊपर से हमरा के बरबो कैली साले दादा अरे नतिया में लइकवा कहाँ भागल है दादा अपना मर्द की जवाब हम खाते हमें भाई ए प्रभु जी ऐसा आदमी काहे बनैला है दादा अरे साड़िया आए है भाई आए है भाई अरे हम साड़ी अरे एक गाड़ी दवाई का साड़ी बेचत नहीं है भैया आयो मैं चलो हमारे दुआर पर खाना वाला खा लो चलो तो अरे भूखे पेटे बेचत नहीं रे दादा आये मैं साड़ी हमार चुरा ले लोगे भैया अरे ऑटो लगवाई रही है दादा वही घर में साड़ी चलो हमारे दुआर पर हमार चुरा के मरबो कैली लोग छोटा पैर के है भैया अनु कैसे हम बिजनेस करी कौन कमाई करी है भैया चलो मार के अलग दूर दे पैसा ने भैया कहता ना मेरा हम आये भाई